भक्त कसी भी योनि में अवतरित वेवे, वणी भक्ति रो अंश खत्म नी हुया करे। अठा तक जदी वनस्पति भी वेवेला तो वड़लो है, पीपळो, अश्या रूंखड़ा वेवेला। आया जिया साधु संत वणी छाया बैठेला, मतलब संतां ने संतां री संगत मिल्या ने रेवे के जस्या ने जस्यो, तस्या ने तस्यो ओळख लेवे, जस्यो जस्या राजी रहे। अणी वाते एक ऐसा भगत हुया, गुरु महाराज री कृपा वी वणा पे, तो ऐसा भगत कुण विया केवे। घर मिला गुजरात में न जूनागढ़ एक शेर, नरसी मेहता भगत हुया, जी पे थी सांवल की मेर। घर मिला गुजरात जूनागढ़ रे मायने एक नरसी मेहता नाम रा बड़ा ही भारी सेठ हुया। नरसी जी तीरे वणी समय में करोड़ों रुपया री संपत्ति ही। बाणो आपणा तीरे लाखां रुपया वे तो धरती हूँ एक वे ऊंसा साला। मनकां री जयराम जी री करवा री फुर्सत नी वे। अन जेब में वे तो फेर मनकों मुंडो टोडो फेरन साला का मांग लेला रखड़ी, जेब ऊंसी दीख री है। पण नरसी जी तीरे वणी समय में करोड़ों रुपया री संपत्ति ही। नरसी जी रो लांबो चौड़ो व्यापार चालतो लगो देख, नरसी जी रा गुरु महाराज पीपा जी नरसी जी रे द्वार पे जावे और नरसी जी ने केवे, ए नरसी, अतरी माया पूंजी ने थारे कई करसी? ए नरसी, अतरी माया पूंजी ने थारे कई करसी? नरसी जी ऊपरू लगा नीचे तक नाळ्या, गुरुदेव बोली बोली बातां कई कर रहा है, पिया वना तो काम ही नी वे। अन आज गुरुदेव की रा अतरी माया पूंजी ने थारे कई करसी? नरसी क्यो, गुरुदेव, पैसे बिना पिता कहे पूत ही कपूत है, पैसे बिना माता कहे मेरो दुखदाई है, पैसे बिना पत्नी कहे नंगटे से ब्याह कियो, पैसे बिना सास कहे कौन सो जमाई है, पैसे बिना दोस्त द्वार दूर जाई है, पैसे बिना मानस की करत हसाई है। कहत कवि नवल राम, पैसों का है अजब ख्याल, पैसे बिना मुर्दे को भी लकड़ी नहीं पाई है। गुरुदेव, जी का पास में रुपया चंजी आने, विने तीन लोक में माने। पैसो बूढ़ा ने परणावे, नीतर गळिया में गोता खावे, कुंवारो ही मर जा बापड़ा रे पीळा हाथ रे जोग नी वे। पैसो माँ बाप ने प्यारो, नीतर बेटो लागे खारो, विने कर दे घर सूं न्यारो माया पैसा री। कमा नी खातो वे बेटा बेटी हो गया नारो नारो, अलग सुलो लगाओ, इने खबर पड़ जाई साया तावड़ा री। तो माया सब रीपा री है। तो नरसी जी रा गुरु महाराज क्यो, नरसी, माया रीपा री वे तो एक काम मारो करनो पड़े। नरसी जी क्यो, बोलो। नरसी जी रा गुरुदेव सिलाई रो काम करता, अंगरखी रा खोलिया मूं सुई निकाल क्यो, ले ढाब। क्यो, इने कई करूं? क्यो, मूं तो यो चोलो त्याग करवा वालो हूँ, यो शरीर छोड़वा वालो हूँ। तू आवे जदी या सुई है जो स्वर्ग में लेतो आजे, आपणा फाटा टूटा धाबा ही वां। नरसी जी ने घट में ज्ञान वई जावे। नरसी जी केवे, गुरुदेव, या सुई कई मूं स्वर्ग में थोड़ ला सकूं कई? गुरुदेव क्यो, या करोड़ों रुपया री संपत्ति थारी छाती रे बांध ल्याई कई? जदी नरसी जी गुरु महाराज रे चरणां में पड़ जावे ने केवे, गुरुदेव, मैं तो अणी मोह माया अंधकार में डूबी लगो हूँ, मने कई मार्ग बताओ। तो नरसी जी रा गुरु महाराज नरसी जी ने केवे, नरसी, थारा पूर्वला पुण्य ही यूं बोल रिया है, थारा कर्म री रेख यूं केरी, तू किसी भगवान री भक्ति कर, भगवान प्रत्यक्ष प्रकट वे थने दर्शन देवेला। नरसी जी क्यो, गुरुजी, कस्या भगवान री भक्ति करूं? क्यो, भोला रा नाथ भोलो और कुण भोला है, तू तो भोलेनाथ री भक्ति कर ले। भोलेनाथ घणा ही भोला है सजना। एक आदमी गुरु महाराज री शरण में गयो, क्यो, गुरुदेव, सब नुगरो नुगरो केवे, माथे हाथ धर दो ने हुगरो कर दो। गुरुदेव माथे हाथ मेल दीधो ने क्यो, जा तू हुगरो है। वणी क्यो, हूँ नी मानां गुरुजी, कई न कई नेम ढबाओ, वणी पालना करां, कई शब्द दो, वणी पालना करां। गुरुजी क्यो, बेटा तू काम कई करे? गुरु महाराज रा मुंडा के झूठ बोलनो महा पाप है। वणी क्यो, गुरुजी, खाली फोरी मोटी सोरिया करूं बस। गुरुदेव क्यो, तो सोर है, सोरिया करे, बीने कई नेम ढबावां। गुरुजी क्यो, थारा घरे जा और जावे जतरे एक नियम पकड़ लीजे, बीने कदी खंडित वेवा दे मती, नित नियम राखजे। वो चोर जातो जातो विचार कर रो, कई नियम पकड़ां, आपणे ग्यारस अमावस चोरी नी करां, जी करवा लाग जावां। रोज रो काम वे जाई, रोज चोरी करनी ने गुरुदेव रो नियम रे जाई और कई। अबे वो रोज चोरी करे, रोज चोरी करे। एक दिन जस्या गांव में जावे जठी गडकड़ा बरसवा लागता, मनक धांसवा लागता, चोर रे चोरी को जुगाड़ नी व्यो। वणी मन में विचार कीधो, चोरी नी वे जणो कोई गम नी, पण गुरु महाराज रो शब्द खंडित वे जाई। चोरी कटे न कटे करणी पड़ी, हाथ कटे न कटे घालणो ही पड़ी। गाम बाने एक भोलेनाथ रो मंदिर, जई घुस्यो वटे। उने उने नाळ्यो, कई नजर आयो ही नी। ऊपरे नाळ्यो, वो वीर घंटो टरियो। अबे खोले तो खोले कणियूं, मंदिर में टेबल कुर्सी तो है ही कोनी। वो भोलेनाथ रा लिंग पे चढ़, ज्यूं ही वणी घंटा रे हाथ लगान भोलेनाथ प्रकट वे गया, बोल रे भगत बोल, मैं तेरे से प्रसन्न हूँ। भोलेनाथ प्रकट विया ने भगत क्यो, अरे भगवान, मूं थाका मंदिर में चोरी करवा आयो, मारूं कशान प्रसन्न हो? भोलेनाथ क्यो, देख, तू आम आदमी रे अठे चोरी करे जो तो कई बात नी, थारा गुरु महाराज रो शब्द अतरो कीमती है, जो तू मारा मंदिर में चोरी करवा परो आयो, तने कई डरपणी नी। दूसरी बात, कोई मारा पे आकड़ा चढ़ावे, कोई धतूरा चढ़ावे, तो पूरो ऊपरे चढ़ जो, खुश नी वेऊं तो कई करूं। तो भोलेनाथ तो घणा भोळा है। गुरु महाराज रे केवूं, नरसी जी भोलेनाथ री भक्ति करे। एक दिन नरसी जी री भजना के वेद मांग भक्त वरदान, प्रकट होई भोळा केवे न मांग भक्त वरदान। नरसी केवे मैं दर्शन चाहूं श्री कृष्ण चंद्र भगवान, मारा सांवरा गिरधारी। मारे एक ही, मारे एक ही, मारे एक ही थारो आधार, मारा सांवरा गिरधारी। मारी हुंडी स्वीकारो दीनानाथ रे सांवरा गिरधारी। प्रकट होई भोळा केवे मांग भक्त वरदान। तो नरसी जी वरदान कई मांगे, भगवान आप मारी भक्ति पे प्रसन्न हो तो मने कृष्ण भगवान रा दर्शन करा दो, वो भी रास लीला करता लगा रा। भोलेनाथ क्यो, रास मायने तो मनक एलो कोई नी, के रास मायने मर्द बिगाना वां चाहिए छे गोरी। रास में कोई गोपी वे तो ले जावां, पण तू तो गोपो है, अबे किसान ले जावां? तो नरसी जी क्यो, कई बात कोनी, वचन हार वे जाओ। तो भगवान वचन हार नी वे सके। अणी वजह नरसी जी ने गोलोक में ले जावे, जटे भगवान की रास लीला वेवे। नरसी जी ने वां मसाल पकड़ खड़ा कर दे। पुराना लोग उजासा रे वाते मसाल जलाया करता, वां मसाल पकड़ खड़ा कर देवे। नरसी जी उणी रास में अतरा मगन वे जावे कि शरीर की सुध बुध भी नी रहवे। वा मसाल जलती जलती नरसी जी को हाथ जलवा लाग जावे। भगवान कृष्ण मन में विचार करे, अटे मांस की गंध कटे आवे बाळे। घूमता घूमता आया और उणी भगत रो हाथ बुझायो। क्यो, बोल रे बोल, तू कोई नयो मालूम पड़े, अटे कशान आयो? जतरे नरसी जी आपणा आपा में आया, भोलेनाथ प्रकट वेन क्यो, भगवान, अणी भगत ने मैं आपरा दर्शन रो वरदान दे दियो है, मैं लायो हूँ अटे। भगवान क्यो, दर्शन वे गया, अबे जाओ। क्यो, अटे आया लगा पाछा जावां जो वेंडा दौड़ा। नरसी जी वटी सेवा चाकरी में लाग जावे, नरसी जी को बुढ़ापो आ जावे। नरसी जी एक दिन भगवान ने केवे, भगवान, मूं मारे जूनागढ़ जावो चाहूं। भगवान नो आज्ञा लेवे तो भगवान नरसी जी ने पहुंचावा जावे। नरसी जी री बुढ़ापा री अवस्था, नरसी जी हूँ चाल्यो नी जावे। तो भगवान नरसी जी ने केवे, नरसी, अबे आपके कई काम वे तो मारे एक चिट्ठी पत्री लिख दीजो, आप गोता खाओ मती, बुढ़ापो है, आपरी हरता कोने। नरसी जी क्यो, भगवान, मूं आपका कई एड्रेस पता जाणू नी और किसान लिख देऊं? तो दीन बंधु दीनानाथ, सांवरिया सेठ चार भुजानाथ, आपणा भगता ने कई एड्रेस पता बतावे ने कई बातां बण जावे, केवे। चिट्ठी पत्री मायने लिखजो थारो काम। चिट्ठी पत्री मायने लिखजो थारो काम। मिले सांवल सा सेठ ने मुकामी द्वारका धाम, मारा सांवरा गिरधारी। राखो विश्वास म्हारा धाम रा गिरधारी। म्हारी हुंडी स्वीकारो दीनानाथ रे सांवरा गिरधारी। भगवान एड्रेस पतो बतावे और नरसी जी जूनागढ़ में जावे। नरसी जी मन में विचार कीधो, गुरु महाराज री कृपा वी, भोलेनाथ रा दर्शन वे गया, कृष्ण भगवान रा दर्शन वे गया। अणी माया पूंजी में कई जीव घालणो। नरसी जी तीरे 14 करोड़ री माया ही, 14 करोड़ री माया नरसी जी गरीबां में लुटा दे। फक्कड़ वेन प्रभु रा भजन करवा लागा। आसपास रा संत हुण्यो, वो जूनागढ़ वालो नरसी है, वो ही आपणी जमात में शामिल वे गयो, सांवरा रा भजन करे। नरसी जी रे घरे संतां रो जमेलो लाग जावे, खूब भजनां रा फटकारा उड़े, पण वा 14 करोड़ री माया लुटा दीधी, खावा का फोड़ा पड़े। पण जठे भगवान भगतां रे हेले वे, कठे भूखा मरवा दे। आगे आगे रेल को इंजन, नरसी जी पाछे टोलिया मुंडिया डिब्बा लागा लागा। बस्ती में जावे, आटो मांग लावे न बाटिया वणा न खावे न मस्त रहे। पण लुगायां बड़ी परेशान वेगी, रोज टोलिया मुंडिया आई जा न आटो मांग ले जा। का के पेली लुगायां ने दो ही टेम हरे जतरो पीसणो पड़तो, वेगा उठो वे। लुगायां मल पाबंद कर दीधा के कालू अणा ने समटी पर आटो नी घालणो, भूखा मरता लगा गाम छोड़न भाग जाई। पण अठीनू चार महाजन निकलिया द्वारका री यात्रा में। सोना चांदी रा कलदार सिक्का चालता, 200-200 कलदार एक एक महाजन घरों ले निकल्यो। चारां रे कलदार वे गया 800। वे जूनागढ़ तक आया जतरे 100 कलदार खत्म वे गया, 700 कलदार रोकड़ा वंच्या लगा। 700 कलदार रो बोझ घणो। वणा महाजन मन में विचार कीधो, अठे कोई सेठ वेन हुंडी लिख दे, द्वारका में सिकर जा तो काम घणो चोखो। गाम रा वच्चे एक कवाजी मनका का बाल काट रिया, जाते ने पूछ्यो, कवाजी, अठे कोई सेठ वे तो बताओ, हुंडी लिख दे न द्वारका में सिकर जा। गाम में सेठ तो एकू एक नामी हा, पण सांवरा रा नाम पे दीवानो व्यो, 14 करोड़ री माया लुटाई, फक्कड़ वे सांवरा रा भजन करियो। यो मजो हर कोई लेवे, गरीब री माँ ने हर कोई डाकण केवे। जो कवाजी क्यो, हामे हवेली दीख री नरसी मेहता री, वे जो हुंडी लिख दे द्वारका में सिकर जा, दूजू बात ही झूठी है। चार ही महाजन जाइन नरसी जी रो दरवाजो खटखटायो, नरसी जी मेहता जी, नरसी जी मेहता जी। नरसी जी मईने सांवरा रा भजन करिया, बाने आइन क्यो जय श्री कृष्णा। वणा महाजन क्यो लो ढाबो, क्यो कई है? क्यो इमें 700 रुपया है, माके एक हुंडी लिख दो जो द्वारका में सिकर जा। नरसी जी क्यो आगा बाळ, मैं तो चोपनिया ही फाड़ दीधा, रसीद बुक ही बाळ दीधी, ज्यादा कई कूं कलम ही तोड़ दीधी, काम कद कई बंद कीधा। हुंडिया फुंडिया मूं नी लिखूं। जतरे एक आंधो संत उठन आयो, नरसी जी रा कान में फूंक दीधी, लिख बाळे नी हुंडी, लुगायां आटो ही नी घाले, संत एकाणा कर रिया है। आई लक्ष्मी ने कां ठुकरा रियो है, लिखे नी। नरसी जी ने बात याद आई, भगवान क्यो द्वारका में कई काम वे तो। नरसी जी 700 रुपया ले लिया, अर हुंडी लिख दीधी, मिले सांवलसा सेठ पोस्ट मुकाम द्वारका धाम, अणी भगत री 700 रुपया री लाज राख लीजो। अठीने चार ही महाजन जाइन वणी पाना ने लांबो कीधो, माके सांवलसा सेठ हूं मलनो। क्यो अठे नी रे, आगे रहता भाई। आगे जाइन क्यो सांवलसा सेठ हूं मलनो, क्यो अठे नी रे, आगे रहता भाई। पूरी द्वारका में चार चार चक्कर काट लीधा, सांवलसा रो पतो लागे कोनी। आपणी घर रा बारने कोई दो तीन दाण फर जा तो के भाया हांगणो हांगणो घणो फिरियो रे, कन्नो घर नी लाद रियो। बठा रा 5-15 जणा भेळा वेन गया, क्यो कई रे भाई, चाल ढाल ऊं तो महाजन लाग रिया हो, कबाड़ा डेल कस्यान है? वणा क्यो रे के माके सांवलसा सेठ हूं मिलनो है। वे जो 5-15 भेळा वेन गया, वणा क्यो देखो, मां अठा रा जाया जन्म्या हां, मां उम्र दराज हां, माके अणी द्वारका नाम में सांवलसा नाम रो आदमी नी रेवे। क्यो सांवलसा नाम रो आदमी द्वारका में नी रेवे? क्यो हां। वणा चारां मूं एक मारा इसो बोदो पातलो हो। भगवान अन धन रा भंडार भरे, थाकी कई गुणी हुंडिया स्वीकारे। क्यो के सांवलसा नाम रो आदमी द्वारका में नी रेवे? क्यो हां हां। वणा चारां मूं एक मारा इसो बोदो पातलो क्यो है, बे कई खावां, बीपी लो वेगी, हेठे पड़ जो दम दे चारो। वे तीन महाजन वणी चौथा ने पीपल री छाया में ले जाइन हवा करिया, थारो जीव होरो राख, थने भूखो नी राखां, जैसो लायो जैसो पासो ले जावां। और अठीने नरसी जी पुकार करिया, हे दीन बंधु दीनानाथ, मैंने आपके भरोसे एक छोटी सी अरज लिख दी है, उसकी लाज रख लेना। आप कई भगतां रा कारज सार्या और म्हारी बेळ्यां कई विलंब करो दीनानाथ। तो नरसी जी कई पुकार करिया, केवे। गज और ग्राह बीच हुई लड़ाई, प्रभु गज की सुनी पुकार। गज और ग्राह बीच हुई लड़ाई, प्रभु गज की सुनी पुकार। हार्या को हेलो सुन आयो, गरुड़ी चोंच पग धार म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी स्वीकारो दीनानाथ रे सांवरा गिरधारी। म्हारे एक ही, म्हारे एक ही, म्हारे एक ही सांचो विश्वास म्हारा सांवरा गिरधारी। नरसी जी कह रिया, भगवान, उणी हाथी न मगरमच्छ रे पुराणा जन्म में रण बदलो, पुराणा जन्म में हाथी न मगरमच्छ सगा भाई हा, रण बदला छूट्या नी करे। और मगरमच्छ रो जोर पाणी में ज्यादा चाले, केवे उल्टे जल मछली चढ़े, बेत जात गजराज। माछली हांबे पाणी पर ही चढ़े और हाथी पाणी में वे जा। वो हाथी ज्यूं ही पाणी पीवा आयो, मगरमच्छ तांता फेंक और हाथी ने महीने गेंस दीधो। पण हाथी भी मन में विचार कर लीधो, एक ही ठान लीधी, हे भगवान, सब जीवों मने बलशाली बणायो है, जतरे म्हारी भुजा में ताकत है, भगवान आपने व्यर्था तकलीफ नी देऊंला। संत महापुरुष केवे, नुगरा नर तो मिलो मती, पापी मिलो हजार, एक नुगरा रे शीश पे लख पाप्यां रो भार। और सबों पहली गुरु महाराज है अपने माता पिता, तो कोई नुगरा हो नी सकता। अणी वास्ते कर्म प्रधान है, कर्म करणो चावे। तो वो हाथी आपणा कर्म विमुख नी व्यो। केवे नुगरा नर तो रोज मलो, पण एक कर्महीन आदमी मल जावे तो पूरो भो वगड़ जावे। कर्महीन नी मलणो चावे। हाथी मन में विचार कर लीधो, मने बलशाली बणायो है, जतरे म्हारी भुजा में ताकत है, भगवान आपने व्यर्था तकलीफ नी दूं, मूं कर्महीन नी बणूं।